अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों। असांजे सिंध जा तमाम वॾा वॾा शाइर नौजवान जेके लिखनि था, पर ही यार मुंहिंजो कमाल थो करे। अदा अली रज़ा कौसर साहब जो फेसबुक ते हिकिड़ो गज़ल ॾिठुमि, हिकिड़ी ज़हन में हिकिड़ी शइ अची वई त हीअं जुगाड़ जे असांजा उस्ताद मोहतरम बाबा बरकत समो साहब वेठा आहिनि, कुझु रहनुमायूं उन्हनि खां वठूं था, उन्हनि खां सिखूं था। हीअ जेको बि अमल आहे दोस्तनि ताईं शयूं पहुचंदियूं, उन्हनि जी दुआ तइलीम उन्हनि जूं कुझु ॿुधायल शयूं खींचे थी तव्हां ताईं पहुचाए ॾियनि। ॾाढी सुठी शइ ही, मां चयो हुनखे सुठे तरीक़े सां ईअं लिबास वग़ैरह पाराइजे। इंशाअल्लाह नई क़बूल शला ही तव्हांखे पसंदि ईंदी। गाल मुझे गौर से सुनो सखी, सुनो सखी, इश्क आए दर्द जो बुनो सखी, इश्क आए दर्द जो बुनो सखी। गाल मुझी गौर से सुनो सखी, सुनो सखी, सुनो सखी। सारू खूबियूं बेवजह बेसूद आहिनि, सारू खूबियूं बेवजह बेसूद आहिनि। जे न आहे प्यार जो बुनो सखी, इश्क आहे दर्द जो बुनो सखी, इश्क आहे दर्द जो बुनो सखी। गाल मुंहिंजी गौर सां सुनो सखी। बुध सुरीली सुरी में घर जी, बुध सुरीली सुरी में हर जी। बंद कर तूं पंहिंज भर सकी। वाह वाह, मेहरबानी बाबा। बंद कर तूं पंहिंज भर सकी, इश्क आए दर्द जो बुनो सखी, इश्क आए दर्द जो बुनो सखी। आखिरी शेर है। इश्क जो आवाज़ जे ॿुधणो अथई। जियो जियो अली रज़ा भाउ जियो। इश्क जो आवाज़ जे ॿुधणो अथई, इश्क जो आवाज़ जे ॿुधणो अथई। आओ कौसर जो ग़ज़ल सुनो सकी, सुनो सकी। इश्क आए दर्द जो बुनो सखी, इश्क आए दर्द जो बुनो सखी। गाल मुंहिंजी गौर सां सुनो सकी, सुनो सकी, सुनो